জয় সারঙ্গল রাজা রামচন্দ্র দেবঙ্কর জয় গজপতি মুকুন্দ দেবঙ্কর জয় সারঙ্গল রাজা রামচন্দ্র দেবঙ্কর জয় গজপতি মুকুন্দ দেবঙ্কর জয় সারঙ্গল রাজা রামচন্দ্র দেবঙ্কর। सेपटे गजपति मुकुंद देव सैन्य और सारंगगढ़ राजा रामचंद्र देव सैन्य मध्य घमाघट युद्ध चली। एथर एथर जदि पिता मुकुंद देव हारी जाती ना ना विद्रोही रामचंद्र देव मते अपहरण करनेब। से भय उपवन में मते एकुटिया छाड़ी सहचरी माने मोर किए किए आड़े चली गले। हे प्रभु जगन्नाथ तुम्हें ही मोर साहा, तुम्हें मोर मान मर्यादा रक्षा कर प्रभु। भय नाही सुंदरी, तुम्हारी मान महत्व रक्षा लगी स्वयं जगन्नाथ मते पठाई। किए किए तुम्हें गजपति संरक्षित उपवन को तुम्हें प्रवेश कल किपरि? मते चिन्हि पारुन सुंदरी, मोर सैन्य माने तुमर प्रहरी मान हत्या करी राज उद्यान द्वारा मो पाए उन्मुक्त कर देइछन्ति। प्रिय ए उद्यान श्रेष्ठ फूल तमे वर्तमान मो करायत्तरे। ना असंभव, भूली जाओ ना मु गजपति मुकुंद देव कन्या नलिनी प्रभा। तथापि तमे मते चिन्हि पारुन सुंदरी, मो तुमर प्रेम पागल राजा रामचंद्र देव। तुम पिता मुकुंद देव प्रथम युद्ध रे पराजित होई एबे द्वितीय बार युद्ध करुछन्ति। पराजित तांकर सुनिश्चित। ता पूर्वरु आस आस रूपमयी लास्यमयी राजनंदिनी आमे एठु चली जीवा इंद्रपुरी सम मोर से राजमहल को। ना देशद्रोही रामचंद्र देव भल गति अच्छी तो तुम्हें एठु चली जाओ। तुम्हें मो पिता शत्रु, मु तुमको घृणा करे घृणा। किंतु मु तुम रूप लावण्यर पूजारी सुंदरी, केवल तुमरी लगी ए भयावह युद्ध नर रक्त रे होरी खेल। आस आस मो स्वप्न सुंदरी, आस मो कल्पनार राणी। भल रे कहूछि आस आस मो वक्ष मंडन कर आस। ना मते छाड़ी दियो पिशाच, मते छाड़ी दियो। अरे किए कोठी अछ? मते अत्याचारी रामचंद्र देव कबल रक्षा करो मते। छाड़ी दे मते पिशाच, छाड़ी दे। के अछ? रक्षा करो मते, रक्षा करो। केही नाहंती कि केही सिंह सम्मुख को आसीबेनी सुंदरी। भल रे कहूछि चली आस। ना आस छाड़ी दे मते छाड़ी। राजनंदिनी को छाड़ी दे पिशाच, नहले पैतृक प्राणटा तोर। किए तू लंपट? चिन्हि पारुनाहु मुहि सारंगगढ़र राजा रामचंद्र देव। ओ भीरु का पुरुष रामचंद्र देव निर्जन पुष्प उद्यान रे असहाय अबला निकटे देखाउछु पौरसत तोर। लज्जा लागुना हई तते? पराजित होई मध्य एते गप्प एते दंभ तोर? सेनापति कलाचंद निकटरे देई पारिबु तोर शक्तिर परीक्षा? ओ तू ही तेबे भीरु मुकुंद देवर सेनापति कलाचंद। तू तो गोटे ब्राह्मण संतान, युद्ध विद्या पूजा पाठ नुहे श्रृगाल शावक होई सिंह संगे लड़िबा को करूछ आह्वान। जना जीव किए सिंह किए अटे श्रृगाल शावक। हेई जा प्रस्तुत। प्रस्तुत मु देखिबा को वीरत्व तोहर। देख भीरु रामचंद्र देव
ଧିକ୍ ତୋର ବୀରତ୍ୱକୁ ଶତାଧିକ ତୋର କଳଙ୍କିତ ଜୀବନକୁ। এইটা তো যাজপুর গহিরা টিকিরি। ଅନତି ଦୂରରେ ଦେଖାଯାଉଛନ୍ତି ମୁକୁନ୍ଦ ଦେବଙ୍କ ଉତ୍କଳ ସୈନ୍ୟ ଓ ଦୁର୍ଭୈତ୍ୟ ଛାଉଣୀ। ପିତାଶ୍ରୀଙ୍କ ଠାରୁ ଖବର ଆସିଛି ସେନାପତି କଳାଚାନ୍ଦ ମୁକୁନ୍ଦ ଦେବ ଗଙ୍ଗା କୂଳରେ ନାହାନ୍ତି। ସେ ବୋଧହୁଏ ଚିନ୍ତା କର ନାହିଁ ସେନାପତି କଳାଚାନ୍ଦ। ମୁଁ ଜାଣେ ମୁକୁନ୍ଦ ଦେବ ଆସି ତାର ଛାଉଣୀ ଭିତରେ ଆତ୍ମଗୋପନ କରିଛି। ତାହେଲେ ତାହେଲେ ମିତ୍ର ଆପଣ ଏମାନଙ୍କ ସହିତ ପୂର୍ବ ପଟରୁ ଆକ୍ରମଣ କରନ୍ତୁ। ମୁଁ ଏଇଠି ଜଗି ରହୁଛି। ବିଳମ୍ବ କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଯାଆନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ବନ୍ଧୁଗଣ। ପ୍ରତିଶୋଧ, ଅପମାନର ପ୍ରତିଶୋଧ। ଭୀରୁ କାପୁରୁଷ ମୁକୁନ୍ଦ ଦେବ, ଆଜି ତତେ ନାହିଁରେ ନିସ୍ତାର। ରେ ଭୀରୁ ମୁକୁନ୍ଦ ଦେବ ଲୁଚି ଅଛୁ କାହିଁ? ସାହସ ଥିଲେ ମୋ ସାଙ୍ଗେ ଲଡ଼ ଆସି ତୁହି। ରେ ଭୀରୁ କାହିଁ? ଭାଙ୍ଗିବି ଆଜି ତୋ ଦୁର୍ଗ, କରିବି ତୋ ଗର୍ବ ଖର୍ବ। ପଠାଇବି ଯମପୁର ଆଜି ତତେ ମୁହିଁ। ବାରବାଟୀ ଗଡ଼ ତୋର କରିବି ମୁଁ ନାରଖାର। ବିଧବା କରିବି ତୋର ରାଣୀ ମହାଦେଈର। ରେ ବୀର ଉତ୍କଳର ଗଜପତି ମୁକୁନ୍ଦ ଦେବ, ଆ ମୋ ସମ୍ମୁଖେ ଆ। ରେ ବିଶ୍ୱାସଘାତକ ବିଧର୍ମୀ କାଲାଚାନ୍ଦ, ତତେ ମୁଁ ପଠାଇଥିଲି ରାଷ୍ଟ୍ରଦୂତ କରି ବଙ୍ଗଳା ଦେଶକୁ। ନାରୀ ଲୋଭେ ନିଜ ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ ହେଲୁ ତୁ ଯବନ। ପାପୀ କୁଳାଙ୍ଗାର ଯବନ କୁକୁର, ହେଇଯିବା ଆଜି ତୋର ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ। ରେ ଅହଙ୍କାରୀ ଗଜପତି, ଅଛି ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ। ଦେଖିବି ତ ଜଗନ୍ନାଥ କିପରି ରଖିବ ତତେ ଏ ଯବନ କବଳୁ। ସମ୍ଭାଳ ମୋର ଖଣ୍ଡାର ପ୍ରହାର। ସେତେବେଳେ ତୁମେ କୋଉଠି ଥିଲ ଯେତେବେଳେ ମୋ ପିଠିରେ ଭଣ୍ଡ ପଣ୍ଡାଙ୍କର ଶତ ଶତ ପଦାଘାତ ପଡୁଥିଲା? ମୁଁ ଥିଲି ଏକୁଟିଆ ଥିଲି ମୁଁ। ପଣ୍ଡାଙ୍କର ଅପରାଧ ପାଇଁ ତୁମେ ମତେ ଦାୟୀ କର ନା ଯବନ। ତତେ ଆମେ କେହି ମାରିବୁନୁ, କିନ୍ତୁ ତୁ ଆଜି ମରିବୁ। ହଁ ତୁ ମରିବୁ। ଯା ଯା ଭୀରୁ ଗଜପତି, ତୁ କ୍ଳାନ୍ତ, ଜୀବନ ନେଇ ପଳା। ଯା ଯା ପଳା। ଖାଇଲା ଗଜପତି ମୁକୁନ୍ଦ ଦେବଙ୍କୁ ଜାଗିରି ଆଶାରେ ଖତମ କରିଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କର ନିଜ ଦେହ ରଖି। ଶିଖି ମନାଇ ଏଇ ତାଙ୍କର କଟା ମୁଣ୍ଡ। ସାବାସ ମିତ୍ର ରାମଚନ୍ଦ୍ର ଦେବ, ସାବାସ। ଯାଜପୁର ଏଇ ଗହିରା ଟିକିରି ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ରରେ ଉତ୍କଳର ଶେଷ ସ୍ୱାଧୀନ ରବି ଅସ୍ତମିତ ହେଲା। ମୁକୁନ୍ଦ ଦେବ ଚାଲିଗଲା ସ୍ୱର୍ଗକୁ। ବର୍ତ୍ତମାନ ଉତ୍କଳର ଗଜପତି ମୁଁ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ରାମଚନ୍ଦ୍ର ଦେବ। ତୁମେ ଗଜପତି ନୁହେଁ ବନ୍ଧୁ, ତୁମେ ଜଣେ ଦେଶଦ୍ରୋହୀ ବିଶ୍ୱାସଘାତକ। ତୁମର ପୁରସ୍କାର ହେଉଛି ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡ। କାଲାଚାନ୍ଦ, ହଁ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡ। ଜି ହଁ। ମହୋଦଧି ବିକଳରେ କରୁଛି କାହିଁ ଯା ମହାବାହୁ ଆମକୁ ଛାଡ଼ି ଆମକୁ ଛାଡ଼ି।
ପଣ୍ଡା ପଡ଼ିହାରି କୁହ ହେ ମଣି ମା କୁହ କି ଦୋଷ ଆମ